दो लाइन के भोरहरी कितना सुघर बजा दिहला। ए आत्मा रूपी दुल्हन परमात्मा रूपी दुल्हा से सवाल कर रही है और यह बात कहले बा का कहला कहले चाल ये पिया कहले चाल ये पिया कहले चाल ये पिया तो डाल के मुहवा पर चदरिया कहले चाल ये पिया हरी हरी बासवा के टोलिया बना के कहले जहला ये पिया कहले जहला ये पिया तो डाल के मुहवा पर चदरिया कहले जहला ये सारी जन मिली करके टोलिया उठा के कहले जहला ये पिया कहले जहला ये पिया तो डाल के मुहवा पर चदरिया कहले जहला ये राम नाम बोलत चला भाई के डहरिया कहले जहला ये पिया कहले जहला ये पिया तो डाल के मुहवा पर चदरिया कहले जहला ये आत्मा रूपी दुल्हा परमात्मा रूपी दुल्हा से कह रही है बापा मतरिया रोवे भाई भाऊजैया कहले जहला ये पिया बाबा मतरिया रोवे भाई भाऊजैया कहले जहला ये पिया तो डाल के मुहवा पर चदरिया कहले जहला ये पिया गौवा नगरिया रोवे साखिया सहेलिया कहले जहला ये पिया कहले गौवा नगरिया रोवे साखिया सहेलिया कहले जहला ये पिया तो डाल के मुहवा पर चदरिया कहले जहला ये आत्मा रूपी दुल्हन कह रही है परमात्मा रूपी दुल्हा से तो हई कौन फेरा हो सब फेरा में 7 फेरा होला लेकिन दुइये लोग घूम के फेरा करेला हेने हई 5 लोग फेरा काहे घूमता 5 जन मिली 5 फेरिया लगवल कहले जहला ये पिया
कहई है 5 जन मिली 5 फेरिया लगवल कहले चहल ये पिया तथो के मुहवा पर अग्निया कहले चहल ये पिया कहले जाला ये पिया कहले जाला ये पिया कहले जाला ये पिया सबके मिली के संगरिया कहले